अदी ये मसलो की पेश आयो अदी अदी ही मसलो की पेश आयो केर आयो जेके बिड़िया केड़ा केड़ा माण्हू घणा माण्हू इन्हीं में तहां जो को अग में मसलो हुयो जा को दुश्मनी वगैरह हुई जा हाणे केड़न के जेको सो छा केड़ा फेर करे मारेगा पितर फेर हो या बंदूक जो छा जो फेर हाणे केड़ा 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 धकी हन केड़ा जेके सो पोती है इन्हीं नालो चाहे जेको फोती हो इहो तव्हांजो छा थे उमिरि घणी थींदसि घणा ॿार अथसि तव्हां ॿुधायो ही मसलो कीअं पेश आयो ही केॾां पियो अचे जेको मसलो